भैया लगन ऐसा तो हमार चेहरा मोहरा देख के रुआ लगन तो पहचानिए गई लोग हम लोगन कि हमार कौ दिन नहिले भले। ऐसे भी ठंडी के दिन में नहाए के कहाँ मन करता। अब भोसड़ी के केरला में कहाँ सर्दी पड़ता है रे। पोल खोले बेकार रे। चुप चुप। ओह भाई लगन ओकरा बात में मत पड़िए। उ सारा बेहुदा आदमी हो। तनको शर्म नाम की चीज बा कि ना। हाँ इतना भारी भरकम शब्द बोल ले बिया। इतना शर्म। अरे सर हमरे तोरा माई के घोड़ा के दामाद मतलब तोरा माई के दामाद के हम ना हई कौन होई सरवा। हम कहतनी कितना तहनी के शर्म बा। तो खुद हमनी के पता बा शर्म नाम की चीज बा कि ना। धुत तोरी के अरे लानत होके चाहिए। चुल्लू भर पानी में जाके डूब मर। बैगन उगल लिया के देवेला ये काम करल बैगन लगावलू का होतू। नियम तो ही किस्म के लोग होला। एगो हेवी लोग मतलब हेवी पीपुल एगो लाइट पीपुल। लाइट पीपुल के काम ई हो कि कौन काम करी छोट मोट काम करे तो ढिढोरा पुटी पूरा गांव में कि हम हई कैनी हऊ कैनी। एगो मच्छर मार दे तो पूरा मोहल्ला जल जी। आ हेवी आदमी के काम ई हो बाघो मार के सरवा चल इतना केहू से कोई चुप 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 कैले रही। तो भाई ये कनिए कि ये खिस्सा एक नहीं के बात। तो भाई लगन यूट्यूब वीडियो के हमारा चैनल के सब्सक्राइब करे के बा, लाइक करे के बा, कमेंट करे के बा और वीडियो में बन रहे के हमारी मजेदार कहानी किस्सा सुना हो तनी। ई कौन है? ई हमर संगतिया है। संगतिया ई कौन है? ई डबल रखले बाड़ू। उहे ह डबल। अच्छा डबल रखले बाड़ू। ए पूरा अस्थिरा बा। ए ई हमर हटा। हां इनका आखिर कंपनी तो कंपनी नु निकली। अरे ये कंपनी के मतलब एगो क्लाइंट से काम तो चले वाला नहीं है। एगो क्लाइंट से काम चली ना। कंपनी के ज़्यादा प्रॉफिट चाहिए तो एगो की कहला 17 क्लाइंट भी के आवश्यकता पड़ सकता। तो मैं भारी कौन बात बा भाई। तू हनी के दोनों जना लड़त काहे बड़ लगन और एडजस्ट कर लगन मर्दवा लगन। आजकल के 2021 आवे वाला बात तहनी के यो पता नहीं के। और ओकरा पर तहनी के हम कहतनी कि तहनी के छोड़ा जाए। एगो खिस्सा का सुनाई लेकिन ना छोड़ा अगले क्लिप में सुनाए चले के। 5 बार चढ़वा वाली 5 बार खाली। अच्छा तब खाना तो सदी के पहिलका आदमी कि जौन खाना खा ले। क्रिसमस डे हो भाई भड़कावा तरसन 25 दिसंबर का आज वीडियो बनावत तनी। तो ई बिया कहते कि खाना लेकिन एकरा अलावा और कुछ खा ले तो भाई एक्सपोज कर तब न हमनी के पब्लिक के दर्शक के बता पावल हैं। खानी गोलगप्पा गोल गोल लामा लामा केरा से खानी। अच्छा एकरा बाद पक्का भगदड़ मत जाई। एकरा बात से ई लागता कि गोलगप्पा आ केरा खा के एकरा आदत बा। ते दुनु ना मनियसन दुनु घिच घाच करियसन। देखिए एकदम पक्का बात बा। घिचियसन इनका के छोड़ियसन ना खिचियसन गोलगप्पा केरा। तो भाई आज हम केरला में बानी। आज 25 दिसंबर है क्रिसमस डे। तो लोग मनावत भड़कावना है ना भड़कावत लोग हाई सुख। तो हमारा वीडियो के लाइक करे के बा, चैनल के सब्सक्राइब करे के बा और ये वीडियो खातिर शेयर करे के बा, कमेंट करे के बा। कमेंट करके बताओ कि भैया रुआ कहाँ से बानी कहाँ रहनी और हम तो केरला से बानी बताइए देनी। रुकल ना भाई तो फरियाइए लगन फरिया लगन जेकर लाठी ओकर भज जे बरियार हो ले जाई घीचा घुची खूब कर लगन। ई वैसन बढ़ले बिया। एकरा पता बा जो क्लाइंट में ना पटे तो कंपनी खोल के 5 गो क्लाइंट के संग कहीं ले आई लीजा। हम ई कहे चाहतनी। तो भाई लगन वीडियो में तनी आज सीरियस हो गई बानी तनी सुख खातिर। तो जाने बुढ़ऊ ना है ना। अरे रुका ना हो है ना ए बुढ़वा सटिया कर हो का फतुआ आदमी सटिया छोड़े के नहीं खे पहले बता देता नहीं छोड़ देलो तो देख लियो चकोड़ा आदमी ए चकोड़ा आदमी सटिया छोड़। तो भैया लोग आज के वीडियो में इतना ही। उम्मीद करते हैं वीडियो पसंद आई हुई। तो हम पहले बता देते नहीं पहले का लास्ट में बता देते नहीं। वीडियो के भावना का हाथ कर खातिर ना बन रहा तो वीडियो के लाइक करके चैनल को सब्सक्राइब करके जाएगा कमेंट करे के बाद कि अगर हमारे वीडियो देखते हैं तो कौना स्टेट कौना जिला कौना देश कौना विदेश कौना प्रखंड कहाँ से मैंने कौन जगह से देखो तनी। नासिक से पूना से गोवा से तमिलनाडु से हैदराबाद से केरला से बेंगलुरु से बिहार से जहाँ से भी बानी मोतिहारी दिल्ली मैंने कहीं से भी पटना से। तो कमेंट करके जरूर बताएं भैया। और बाद वीडियो के कम से कम 500 लाइक कहिए देम लगन। ठीक बा उम्मीद करता नहीं ठीक बा। तो चले के मिलम अगला वीडियो में। वीडियो कैसा लगल जरूर बताएं लगन कमेंट करके। और वालन के बिना सपोर्ट के कहाँ मजा आवता।